नमस्कार, हरिओम, जय महादेव जी री। आप सब मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माथे घणे मानो स्वागत है। दोस्तों, आज आपने एक बात सुणावों, मन मौजी भिखारी और तन मौजी राजा। तो आप इण बात ने बड़े प्रेम रे हाथे श्रवण करजो और चैनल माथे आप पहली बार पधारिया हो तो चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा और ऑल माथे सेट कर दीजो। देखो, एक पुराने टेम री, बूढ़ियों रे बडेरों रे टेम री बात है। एक कोई राजा हा। अरे। और राजा रे आप जाणो हर बात रो थाट हो। अरे। एन राजा रे जको बहुत बड़ी सभा लागती। अबे। सभा रे मों अमल कसुम्बो घोटता। अरे। एन ए जको लेवण वालों री यो पूरी है जको बहुत अच्छी अच्छी है जको डाढी मनवारों होती। अरे। एन राजा रे आप जाणो आली बालदी, नौकर चाकर, कोमदार, दास दासियों, रथ घोड़ा पालकियों, सब बात रो थाट हो। अरे। और कोई बात री कमी ही को नहीं। नहीं। अब राजा रो बहुत बड़ो सपनो हो। राजा रे कहूँ एक बाई ही। अबे। राजा रे एक राजकुमारी, न राजा रो सपनो केड़ो भाई, अपनी बाईसा रो, अपनी राजकुमारी रो ब्याव एड़े राजकुमार रे हाथे करो। अरे। जके राजकुमार रे मों एक राजा रा पूरा पूरा गुण वे। अबे। और दावे जेठे ही राजकुमारी रो ब्याव करो को नहीं। नहीं। अब राजा रो बहुत बड़ो सपनो, राजकुमारी ज्यों बड़ी वे नी। अबे। अब राजकुमारी में ज्यों बोध आयो है, बुद्धि वापरी है। हाँ। राजा री नगरी रे मों एक है जको आप जाणो महादेव जी रो पार्वती जी रो मंदिर। अरे। महादेव जी रो यो छोटी भाकरी ही। अबे। एन भाकरी रे माथे जको महादेव जी री मूर्ति। अरे। एन जोड़े ही है जको माँ पार्वती रो एक मंदिर बणावड़ो। अरे। एन उण मंदिर रे मों जको पार्वती जी री, माँ जगदम्बे री मूर्ति है जको राखियोड़ी। अरे। अब राजकुमारी कही है कि सखियों रे हाथे। अबे। सुबह दन उगे एन हिनोन हपाड़ा करे। हाँ। पूजा री थाली तैयार करे। अरे। थाली रोज ले जावे जकी हागी। हाँ। पर उण थाली ने हात वार मोजे। अरे। और उणे मों एक है जको तोंबे रो लोटो राखे। अरे। एन कई है जको कंकु, एन कई है जको बगीचे रे मों फूल लियावे। अरे। एन बा थाली परी सजार आए जको राजकुमारी 8-10 सखियों रे हाथे उणे जको पार्वती जी रे मंदिर रे मों जावे। अरे। अब जको माँ पार्वती री सेवा करे। अरे। पूजा अर्चना करे। हाँ। एन घंटे भर हूँ जको राजकुमारी पासा आ जावे। अरे। अब यूं करते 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 गवर पार्वती री सेवा करे, जणो डोकरी हूँ मन्नत आई मांगे, हे डोकरी, एन मने है जको एड़ो वर दीजे, जको है जको सर्वगुण संपन्न वे। अरे। यानी अच्छो पति मिल जू मने। अबे जको डोकरी रो वो आशीर्वाद तो माथे ही है। अबे। अबे यूं करते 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 जको बा राजकुमारी माल मोटियार हो जावे। अरे। एक समय री बात। हाँ। राजकुमारी है जको कही है कि आप जाणो माँ पार्वती रे जगदम्बे रे मंदिर रे मों गियोड़ा वे। अरे। अड़ने जको दन उगतो ही राजा रे दरबार रे आगे एक कोई भिखारी आयो। अरे। राजा रे दरबार रे आगे भिखारी आयो और भिखारी आन बोलो बोलो खड़ो। अरे। एन राजा रे आप जाणो बारे आवणो ही वे, एन भिखारी रे जो गेट रे माथे आवणो ही वे। अरे। राजा आवतो ही उण भिखारी ने पूछ्यो, बोलो भाई, कई सहीजे, भिक्षा सहीजे? तो ये जो भिखारी बोलियो कोनी। अरे। एन आप जाणो राजा आदेश दियो आपरे उणे एक है जको आदमी ने, जा जको भिक्षा लेन आ, महाराज ने भिक्षा घाल दे। अरे। वो दौड़तो दौड़तो भिक्षा लेन, भिक्षा रे मों कऊं लावे, कोई अनाज लेन आया। अरे। अनाज लान के, लो महाराज, थोरे कने कई है जको बर्तन मांडो, मैं थोने अनाज घाल दूं। अरे। महाराज हाथ जोड़न कह्यो कि नहीं, मारे जको अनाज नहीं सहीजे। अबे। भिखारी रो भेष हो, भिखारी हो, मारे अनाज सहीजे कोनी। हाँ। राजा कह्यो कि मारे दरबार, मारे पोळ माथे आवड़ो कोई भिक्षु खाली नहीं जावे। अबे। चाहे कोणी आवो, थे खाली जाओ जणो ठीक नहीं लागे। इण वास्ते आप मांग लो, इच्छा करो जकी मैं आपने दे दूं। अरे। जणा उण भिखारी कह्यो, महाराज, म्हारी इच्छा पूर्ण करता हो तो मैं आपरी राजकुमारी रे हाथे ब्याव करणो चाहूं। अरे। एन राजा रे एडी री जाळ छोटी पूग गी। राजा कह्यो, रे, थू बात करे, एक भिखारी होन म्हारी राजकुमारी रे हाथे ब्याव री बात करे। अरे। थारी जीभ है जकी खोसन पूरी पूरी बार ले लेऊं। अबे। एन राजा आपरे सैनिकों ने हुक्म दियो, सैनिकों, इण भिखारी रे पहला तो मोरां रे मों 100 कोड़ा। अरे। एन पछे जेळ रे मों बंद। बंद कर दो। क्योंकि अण म्हारे हामे, म्हारे हाथे जो बहुत ही गलत व्यवहार कियो। अरे। और म्हारी राजकुमारी हाथे ब्याव करणे रो सपनो देखे हो। हाँ। अन भटकतो भिखारी और एड़ी मन रे मों थारे आई कीकर? जणा उण भिखारी कह्यो, महाराज, मैं मनमौजी हूँ और मैं कोई किणी केवड़ी बात धके नी केवूं। अरे। म्हारे जो मन में आवे, वा ई बात मैं कह दूं। अरे। महाराज, आप मने पूरो चांस दियो, कह्यो आप मांगो जको ई दे दूं। जणा ही तो मैं आपरे कनूं आपरी राजकुमारी रो हाथ मांग्यो है, मैं आप राजकुमारी रे ब्याव करणो चाहूं। अरे। उण उपरांत ही आप सजा दो, बात तो ठीक है कोनी। है कोनी। एन उण राजा कह्यो, म्हारे आंखों रे धको इण भिखारी लेन जाता रहो। अरे। अड़ने तो भिखारी ने जको लेन जो ही है जको बे सैनिक गया है। हाँ। एन जठे वे कोड़ा ठोकता उण जगह लेन गया। अरे। एन अठीनूं उण राजकुमारी रो आवणो होयो। अरे। राजकुमारी ज्यों ही महलां रे मों प्रवेश वे न वे सैनिक है जको उण भिखारी रे कोड़ा ठोकणे वास्ते तैयार होया। अरे। दो चार कोड़ा उणने मोरां रे मों बाया। अरे। एक कोड़ो बावे, लारे सोमड़ी भेळी आवे। अरे। एन भिखारी कह्यो, भले कितो ही मार दो, मैं बात कही है, जकी बात पक्की है। अरे। चार कोड़ा बाया न जेड़े बा राजकुमारी आई न कह्यो, रे इण बेचारे ने क्यों मारो? हैं? मारो क्यों? के बाईसा, थोने इण बात रो पतो कोनी। अरे। राजकुमारी ने कह्यो, थोने इण बात रो पतो कोनी। पतो कोनी। अरे तो ई बात कह दो, मने पतो नी है, थे कह दो कन। कह्यो, बात आ है, अण भिखारी, आप तो गियोड़ा हा माताजी रे मंदिर। अरे। आप तो पूजा करने गियोड़ा, अठे वो भिखारी है जको राजा रे द्वार आयो। अरे। और अण राजा कह्यो, भाई भिक्षा में कांई देवो, मैं भिक्षा लेन आयो, अण भिक्षा ली कोनी। अरे। जणा राजा कह्यो कि म्हारे द्वार माथे आवोड़ो कोई खाली नी जाणो चाहिए। अरे। इच्छित भिक्षा मांग ले। जणा अण कहूँ मांग्यो, आपने ठा है? अण कह्यो कि मैं आपरी राजकुमारी हाथे ब्याव करणो चाहूँ। अरे। अब वो तो राजकुमारी आपरे हाथे ब्याव करणो चावे, जणो राजा, आपने कहूँ, राजा कीकर सहन कर सके, मने बताओ। राजकुमारी कह्यो, तो अने कोरड़ा मत बावो। मैं माँ पार्वती रे मंदिर रे मों गियोड़ी। अरे। माँ गवरा रे मंदिर रे मों गियोड़ी, उण समय रे मों भिखारी आयो। अरे। राजकुमारी मन में देख्यो, मैं तो उठे जको देवी हूँ मन्नत मांगती कि देवी मने जको कोई वर दे तो सर्व गुण संपन्न दीजे। अरे। अड़ने लारे जको म्हारे ब्याव रे वास्ते अण हाथ मांग्यो। अरे। इणरो मतलब एक ओ भी हो सके, माँ पार्वती री आ ई इच्छा है कि मैं इणे हाथे ब्याव करूं, तो भला इणे कोरड़ा क्यों बावे? बोने कह्यो, कोरड़ा मत बावो, इणे हाथे मैं ब्याव करने तैयार हूँ। अरे। सैनिकों कह्यो, बाई जी, आ कांई बात करो थे? वो राजा रो आदेश है, और राजा थारो ब्याव कोई इण भिखारी रे हाथे थोड़ी करी। अरे। कह्यो, ओ म्हारो आदेश है कि इण भिखारी ने मारजो, नाम लेजो मती, इण भिखारी ने बिल्कुल बिरी कर दो, छोड़ दो। अरे। इण हाथे मैं ब्याव करूं। इण भिखारी उण सैनिकों रे हामे जोन कह्यो, कीकर? सैनिकों मन में विचार देख्यो, आ बात कीकर है? वो तो भिखारी है और राजकुमारी अपन है जको राजा रो आदेश हो, राजकुमारी आदेश दियो कि इने छोड़ दो। ए जको सीधा दौड़ता दौड़ता राजा ने कह्यो, महाराज, राजकुमारी जी आया और मैं ज्यों ही चारे कोरड़ा बाया, या होळे होळे तैयार कीनो कोरड़ा। अरे। एन राजकुमारी कह्यो कि मैं तो इणे हाथे ब्याव करूं। एन मने कूटणो मना कियो। अरे। एन राजा ने बहुत बड़ो क्रोध आयो कि राजकुमारी री आ हिम्मत है, हैं? आपरे मन वे जकी बात राजकुमारी कर सके कांई? जाओ, इने कोरड़ा नी मारण दे, थे जेल में बंद कर दो। अरे। एन जेड़े राजकुमारी कह्यो, पिता महाराज, हाथ जोड़न आप हूँ एक विनती करूं। अरे। और म्हारी विनती आपने हुणनी पड़ी। कह्यो, बेटी, कांई विनती करे? कह्यो, पिताजी, एक ही विनती है, और वो भिखारी है और म्हारे हाथे ब्याव करणो चावे तो मैं इणे हाथे ब्याव करने वास्ते तैयार हूँ। तैयार हूँ। जद मैं ब्याव करने तैयार हूँ तो थोने इण बात री आपत्ति क्यों है? अरे। राजा कह्यो, बेटी, थारो दिमाग ठिकाणे तो है? अरे। अरे आप राजकुमारी हो, एक भिखारी है, और आपरो ब्याव करूं तो मैं कोई अच्छो ठिकाणो देखन, अच्छो राजकुमार देखन, आपरे योग्य वर खोजूं मैं। अरे। अरे इणी उम्र लागे कम कम 40-45 वर रो होणो चाहिए। और राजकुमारी कह्यो, पिताजी, उम्र तो मने ठा कोनी किती है, पर इच्छा लेन आयो है कि मैं राजकुमारी हाथे ब्याव करूं, पण मैं ब्याव में इण हाथे ज करूं। अरे। पिताजी, मारी है जको आप विनती स्वीकार करो, और मैं आप हूँ बार बार प्रार्थना करूं, मारी प्रार्थना स्वीकार करो, मैं ब्याव इण भिखारी हाथे ज करूं। अरे। अब आपरे लिए तो भिखारी हो सके, पर मारे लिए तो परमेश्वर है, मारे लिए तो पति परमेश्वर है। अरे। मैं इने पति मान लिया। आ बात करी, राजा रे तो पैरों तले जमीन खिसकी। अरे। देखो तो खरी। और राजकुमारी इतो हठ कियो है। अब राजकुमारी रे हठ धके राजा करे कई? अरे। राजा कहे, राजकुमारी मान ले, मने माडी राखी तो बस हमारी माटी रही, मारो प्राण तो निकल जाई। अरे। राजा ने बहुत बड़ो क्रोध आयो। क्रोधवश राजा कह्यो, बेटी अगर मारी बात ही नी मानती वे, नी हुणती वे, तो भले निकल जा, थारे करे जितो गहणो गोटो जको यंग मने दे। अरे। और राजा देख्यो कि आ दुखी होई नी, भिखारी लारे जाई खाई कहूँ धक्का। अरे उठे तो जको घर घर भटकतो भटकतो भीख मांगणी पड़ी, पसे जको जीमी कहूँ। अरे। कहूँ सुविधा और कने। हैं? जिंदगी भर रोतो फिरणो। अरे। अरे। पर इने 4 दिन फिरी न पसे अपने आप मते ही पासी आ जाई। अने भिखारी भेळी है जको थोड़ी 4 बीघा जा नी सके। अब राजा उण कने जितो गहणो गोटो जको हैंग ले लियो। अरे। के हमें जा परी, पासी है जको मारे नगरी रे होमी मती आजे। पिताजी ने प्रणाम करन कह्यो, पिताजी जीवती रही तो आऊं कोनी। को आऊं। मैं तो मारे जाऊं। बा राजकुमारी उण भिखारी रे हाथे रवाना होईन कह्यो, पतिदेव, हालो रवाना हो। अरे। और बेवतो बेवतो अब न तो है जको उण भिखारी राजकुमारी ने कहीं कह्यो। अरे। एन राजकुमारी तो आकर कह्यो, लो पतिदेव बेवो हालो थारे हाथे। बाकी है जको उण भिखारी राजकुमारी ने कहीं नी कह्यो। अरे। बेवतो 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 है जको आगे आगे बुआ जावे है। एन एकदम सुनसान जंगल आयो। अरे। एन उण जंगल में एक कुटिया बणी होड़ी। कुटिया बणी होड़ी, ओ है जको उण राजकुमारी ने इशारे कह्यो, ओ अपणो घर है। अब वो तो भिखारी हो। अरे। कठे भीख मांगने जावे, एन दिन भर भीख में आप जाणो सेर, अध सेर, 2 सेर आटो लेन आवे, लान दे, एन राजकुमारी बाई जो रोटी वोटी बनावे। अरे। एन वो भिखारी जीमे, एन राजकुमारी खुद ही जीमे। हाँ। पर राजकुमारी उठे जको रहतो रहतो 15 दिन वे गया। अरे। एक बारी उण भिखारी हूँ सवाल नी कीनो, मैं तो दोरी हूँ, आप है जको कहीं अठे जको अण कुटिया में रहवो, अच्छी जगह देखो, आपरे कने धंधो नी है, मने सुख नहीं है। बा एक महलां रे मो पली बड़ी राजकुमारी, आज उण कुटिया रे मो आप जाणो बासी रोटी, लूखी रोटी खावे। अरे। पर आपरे पति हूँ कदी कोई प्रकार रो सवाल नी कियो। अरे। अब यूं करते करते आप जाणो महीनो परो होयो। अबे। उणे पति है जको ध्यान लगावे, आराम हूँ तपस्या करे। एन तपस्या करे, तपस्या करन पछे जको दन री बदाण निकले करे, फल फ्रूट लावे रा करे, बस्ती में जावे, भिक्षा ले आवे। अरे। एन यूं आपरो सलावे। वे जको भगवान री माला फेरे। अरे। एन राजकुमारी उण पति री सेवा करे। आपरे पति मान लिया, पति री सेवा करे। अबे। अठीने राजा मन में विचार देख्यो कि राजकुमारी है, एन उणी बुद्धि कम काम करती होई। पर केड़ी है तो अपनी बेटी है, यूं करो। अब गहणो गोटो ले लियो, बा हमें पासी तो आवे है कोनी। अरे। एन उण भिखारी ने पति मान लिया, आपरे सैनिकों ने कह्यो, थे यूं करो, थे यूं करो, थे जको है बेशकीमती है जको मोती है। अबे। ए यूं करो, चार पांच एक लेन जावो, एन राजकुमारी ने देन आवो। अरे। बा अपनी बात माने कोनी, कहीं नी तो बा तो होरी होई, बीजो तम कहूँ करो। अपन कन धन संपत्ति घणी है, एन आपे उणने नी दे तो बा दुख पाई, आपे कहीं होरा हुआ। अरे। जाओ राजकुमारी ने देन आवो। वो सैनिक उठूं रवाने होयो। अरे। सैनिक उठूं रवाने होयो, बेवतो, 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 जको उणी कुटिया ने ढूंढ ली थी। अरे। कुटिया रे मों राजकुमारी अकेली बैठी, एन उठे वो भिखारी उण दिन हो कोनी। अरे। भिखारी कठी बारे गेवड़ो, राजकुमारी ने जान प्रणाम किया। राजकुमारी कहे, कुण? के मैं आपरे पिताजी रो सेवक हूँ। अरे। बोलो, आपरो कीकर आवणो होयो? कह्यो, भाई जी, राजा है जको आपरे वास्ते मोती देन मेल्या है। एन एक एक मोती है भैंस कीमती है। अरे। अने मोती थोरे कोम आई भैंस ने बदले में पया आई, थे जको सुख हूं अठे थोरो जीवन जी सको। अरे। जणो राजकुमारी कह्यो, नहीं, मारे मोती नी चाहिए। ए मोती थे थोरे पासा लेन जाओ। अरे। और पिता महाराज ने कहजो, पिताजी माफ करजो, मने आपरी कोई सुख सुविधा चाहिए कोनी। अरे। अरे सैनिक कह्यो, बाई जी कई बात करो, थे किता दुखी हो? अरे महलों रे मो इत्ता बढ़िया बढ़िया महलों में रेवता, आज इन थे झूंपड़ी में रेवो। अरे। राजकुमारी कह्यो, नहीं भाई, मारे वास्ते बहुत बड़ा महल है। अरे। अन मारे पति देव सावे तो मिनटों रे मो मारे पिताजी हूं मोटा महल बणा सके। अरे। अरे बाई जी, कई बात करो, थे जको ठाडी बासी भोजन करो, अन थोरे आप जणो पहरने कपड़ा जके ए जको जूना वे गया। अरे। कह्यो भाई, आप चिंता मत करो, ए मोती है जका थे थोरे पासा लेन जाता रहो, मारे मोती जोईजे कोनी। जोईजे कोनी, मारे कोई सुख नी चाहिए, मारे सब सुख है। सैनिक देख्यो रे, राजा कह्यो कि भाई दे नाणो, बाई जी तो स्वीकार करे कोनी। अरे। माडी दो कीकर? अन उण कई कीनो, सैनिक माडी वे मोती परा महल उठूं गयो। अरे। और सैनिक जान राजा ने बात करी कि महाराज, आपने कई केवो? वे तो जो कुटिया रे मोयने के मैं तो होरी हूँ। अरे। मैं मोती देवण रो प्रयास कियो, पण मोती वे तो लिया ही कोनी, हाथ ही को मोड़ियो। अरे। पसे राजा ने कह्यो, महाराज, मैं तो माडी मेल आयो भाई, हम आप देन मेलिया है, अन बाई जी हारू देन मेलिया, राजकुमारी हारू, मैं तो माडी मेल आई गयो। अरे। राजा मन में विचार देख्यो रे, इन महलों रे मो मोटी ओड़ी राजकुमारी, आज धन संपत्ति उणने कई को सीजे, एड़ी बा केड़ी हुकी है। अरे। तो जीमण वास्ते के भाई मैं तो उठे कई जीमण हारू देख्यो कोनी। हाँ। राजा इण बात माथे विचार करैया, अड़ने जको शाम रे समय में वो भिखारी उण कुटिया रे मो आवे। अरे। कुटिया रे मो आवे, वा जकी राजकुमारी आपरे पति ने कह्यो, पति देव, ए मारे पिता महाराज चार-पांच एक बेशकीमती मोती देन मेल्या है। अरे। और मैं वाने मना घणी कियो कि भाई मारे कोई प्रकार रा मोती जोईजे कोनी। सहीजे है कोनी। वो है जको सैनिक भाई हो जको मोन्यो कोनी, माडी अठे राख जो। अरे। अब थोरे इण मोतियों रो कई करणो भाई, थोरे जसे जणो तो राखो, और नी जसे तो थोरे ढूके जो इणने जको बिलो कर दो। अरे। जणो उण भिखारी कह्यो राजकुमारी ने, कह्यो, मैं जको इण मोतियों ने करूं कई? अरे। मैं साहूं तो अठे मोतियों रो ढेर लगा दूं। अरे। मैं साहूं तो मोतियों रो ढेर लगा दूं। हाँ। अन मारे मोती कठे सहीजे? पण थोरे पिताजी दिया है जको थोरे जरूरत वे, जणो तो राख लो। अरे। नी जरूरत वे तो राजा रे खजाने में मैं पासा मेल दूं। अरे। राजकुमारी कह्यो, राजा, मारे पिताजी खजाने में थे मेल देवो, अठे बैठा ही? बिल्कुल मेल देवो, थे देखते देखते मेल देवो। राजकुमारी कह्यो, जणो तो बस मारे मोती नी सहीजे। अरे। अन उणे जको यूं भिखारी बो यूं हाथ घुमायो, अन मोती उठूं गायब। अरे। राजकुमारी ने कह्यो, मोती ठेठ आपरे पिताजी रे खजाने में गया। अरे। कई बात करो, बात हासी करो। राजकुमारी मन रे मो विचार देखे, वो न मती वो, आपे जको माँ पार्वती री सेवा करी, पार्वती जी रे आशीर्वाद ज मने पतिदेव मिल्या है। अरे। अन मोती माडी मेलन गया न हाथ फेरते ही मोती पासा खजाने में गया जणो अपणे तो भाग्य रे मो अच्छो ही लिखियोड़ो, कई मोड़ो लिखियोड़ो है। अरे। अड़ने उण राजकुमारी पिताजी देख्यो रे, बा जको बेटी भोजन जीमण में बीजी में दुखी है तो यूं करो, सोने री थालियों है दो चार एक लोह री, अन सोने री थालियों, उण थालियों रे मो अच्छा अच्छा भोजन। अरे। लाडू, घेवर, खुरमा, बर्फी, पेठा, पुड़िया, कंदकली, दही बड़ा, दाड़मिया, रोटा, फलका, सावळ मोय मरी मिली, सीरा, समूजी, खाजा, लपची और खीचड़ी पुरुष धरी, दही, खीर खांड और मगदमाला बा और जलेबी तैयार करी। अरे। कई है जको भोजन तैयार किया है। अन उण थाल में अलग अलग बर्तनों में राख, अन बे सैनिकों ने कह, जाओ राजकुमारी रे पुगा दो। अरे। अब राजकुमारी रे वास्ते वे भोजन लेने उण कुटिया रे आगे खड़ा है। अरे। अन राजकुमारी रे पति वे भिखारी है जको आपरे ध्यान रे मो तपस्या रे मो लीन बैठा है। अरे। जान कह्यो, बाई जी बारे आओ, अन आपरे पिता महाराज वो है जको भोजन आपरे वास्ते देन मेल्या है। अरे। जणो सैनिकों ने कह्यो, भाई, मने इण भोजन री जरूरत नी है। अरे। मारे पति देव सावे तो कई प्रकार रा भोजन अठे बैठो ही बणा तैयार कर दे। अरे। मने भोजन सहीजे कोनी, थे थोरो भोजन पासा लेन जाता रहो। जणो कह्यो, मैं पासा लेन जाऊं कोनी, मैं तो आपने ए भोजन देवण वास्ते आया हूं। अरे। आप जीमो। के नहीं, आप लाया, मैं जीम्या बराबर, मने भोजन री जरूरत है। अरे। वे सैनिक कह्यो, मैं तो माडी मेलन जाऊं, यूं कर बे माडी राख परो गया। अरे। वो भोजन राख दियो, जिण समय रे मो वो जको राजकुमारी रे पति तपस्या रे मो आंख खोले, के भोजन के म्हारे पिताजी मेल्या है। मैं सैनिकों ने मना घणी की और माडी हेठे मेल गया। हवे। जणो राजकुमारी ने कह्यो, आपरे जीमणो वे, इच्छा वे जणो तो रहण दो, नी वे तो राजा रे खजाने में पासा मेल दो। अरे। राजा रे आप जणो है जको महलों रे में पासा पुगा दो। जणो कह्यो, म्हारी तो इच्छा है कोई। अरे। भले पासा पुगा दो। एने एकदम यूं हाथ फेरियो है, एने हाथ फेरते ही बे पूरा पूरा सोंदी रा थाळा, एने सोंदी रे थाळा रे मो आप जणो भांत भांत री कई मिठाइयां कई है जको भोजन हा। अरे। एने भोजन महलां रे मो पासा राख दिया। राजा आपरे महलां में गया है, एने महलां में गया ने देखे तो थाळ हैंग पड़िया। अरे। थाळ पड़िया, सैनिकों ने कह्यो, अरे थाळ थे मेल्या कठे? बाई जी रे माडी मेलने आया कुटिया में। तो थाळ तो पड़िया महलों में, मने इण बात रो पतो। राजा मन में विचार देख्यो, रे बाई जी कईं कह्यो हो, राजकुमारी कईं कह्यो? अरे। के बीजो तो कईं कोनी, इतो ही कह्यो कि भोजन तो ए तो थे क्यों लाया है? अठे तो भोजन म्हारे पति देव साहब जको भोजन मने जिमा सके। अरे। आ बात करी। राजा कह्यो, वे वन मती है कोई करामाती। अरे। कोई न कोई है जको जादू टोनो हिक्योड़ो है। इण वास्ते वो कोई आप जणो भेष चेंज करने अठे आयो, एन कोई जादूगर आदमी है, एन म्हारी बेटी ने पोंतरा ने वो जो गुलाम बणा लेन गयो है। अरे। एन म्हारी बेटी रे माथे कोई जादू टोनो कियो जके कोई फर्क नहीं। अरे। अब यूं करूं, पहला तो मैं देखन आऊं उण कने जादू कईं है, पसे मैं कईं न कईं करूं। पर राजा मन में विचार देख्यो, भाई, मैं जको उठे जाऊं कोनी, मैं म्हारे कईं रह जियो कोनी, मैं कोई अणुताई कर ली, तो वो है जको मने ही मार सके। अरे। इण वास्ते आपणे उठे जाणो कोनी। राजा कहूं कीनो कि राजा रे नगरी हूं बारे एक जो अघोरी बाबो हो। अरे। कोई है जको बहुत बड़ो जादूगर, उठे बैठो बैठो शक्तियों हो को तक कोनी, कठे ही कईं करणो वे तो वो कर सके। अरे। कह जको राजा उणे जको तांत्रिक रे कने गया है, तांत्रिक ने कहे, तांत्रिक, एड़ो एड़ो कोई एक भिखारी है न, वो बहुत बड़ो जादूगर है। अरे। एन म्हारी बेटी रे माथे कोई जादू टोनो कर दियो, न म्हारे नगरी में आयो, न म्हारी बेटी रो हाथ मांगियो, मैं तो घणो ही मना कियो। अरे। पर है जको म्हारी बेटी मानी कोनी। हाँ। एन जबरदस्ती है जको हाथ की कईं न कईं म्हारी बेटी रे माथे उण जादू कर दियो। अबे। अब आप है जको उणे जादू उणे समाप्त कर दो। एन म्हारी बेटी ने उणे जादू री जाल में छोड़ा मैं पासी लाऊं। अरे। जणो तांत्रिक कह्यो, भाई, वो प्रयास तो मैं कर लूं, बाकी तो कईं करूं। तांत्रिक आप जणो उड़द मत्र परा ने फेंक्या है। अरे। उठे बैठे बैठे शक्ति चलाई है। एन शक्ति चलाई है, एन उठनो है जको वो कईं उणने ठा पड़्यो। एन आपरी पत्नी ने कह्यो, राजकुमारी ने कह्यो, आपरे पिताजी गया है कोई तांत्रिक कने, आपणे माथे शक्ति चलावे। अरे। अब है जको कईं करूं बता, उणने तांत्रिक ने समाप्त कर दूं? आप कहो तांत्रिक ने समाप्त कर दूं? कि नहीं, नहीं, मारना तो किन्ने ही नहीं है। तो ठीक है, उण शक्ति ने जको यूं आशीर्वाद देन बा शक्ति पासी जाती रही। अरे। अबे जको भले उण भारी शक्ति करे। अरे। कोई शक्ति भेजे, भाई शक्ति है जको ऑटो दे, परकमा दे, पासी जाती रही। अरे। बार बार वे शक्तियों पासी जावण ढूकी। राजा उण तांत्रिक ने कह्यो, अरे कईं भारी शक्ति मेले कन घड़ी घड़ी पासी आवे। अरे। कि भारी शक्तियों तो है, पण ए शक्तियों तो पासी आवे जण मने सहन वे। अणु भारी अगर शक्ति मैं मेलूं वे जको उठूं पासी मेल दे, पसे मने सहन नहीं वे, वा शक्ति मने ही समाप्त कर दे। राजा माफ करजो, मैं वो काम नहीं कर सकूं। अबे। राजा कह्यो, बेटे रे बाप डरे क्यों है? थारी आ विद्या है जकी थूं यूं कर मने हिका दे। अबे। कह्यो, महाराज, विद्या मैं आपने हिका दूं, कदी ऊंधो ही हो जाई। के ऊंधो कईं कोनी वे, आ विद्या है जकी मने हिका दो। अरे। राजा उण तांत्रिक रे कने जान आपे जको पूरी पूरी बा विद्या हीक्या। अरे। राजा विद्या परा हीक ने आपरे मेलों में आवे। मेलों में आन वे जको छोटी छोटी ताकत शक्तियों वे, वे जको शक्तियों उणे जको आपरे जमाई रे माथे करे। अरे। अबे जो बेटी रे हाथे ब्याह हो गयो, जमाई हो गया। अबे करे अड़ने जको आपरी उण पत्नी ने कह्यो, उण राजकुमारी ने कह्यो कि आपरे पिताजी अब जादू टोनो हीक गया है, जादूगर बन गया है। अबे। अन आपरे पिताजी आ शक्ति भेजी, कईं करो, शक्ति ने पासी भेज दूं? जणो उण राजकुमारी कह्यो कि म्हारे पिताजी है, एन आ मैं आपरी अर्धांगिनी हूँ, वे आपरे पिताजी है, इण शक्ति ने पासी नी भेजणी, अठे समाप्त कर दो। तो वा शक्ति ने उठे है जको समाप्त कर दी। अरे। दूसरी बार राजा है जको बहुत बड़ी शक्ति मेली। अरे। तो है जको हामे हाथ करन बा शक्ति उठे समाप्त कर ली। राजा मन में विचार देख्यो, इतनी बड़ी बड़ी शक्तियां है जकी हैंग पासी आवे ही नी। राजा है जको माया रूपी एक सिंह बणायो। अबे। माया रूपी एक सिंह बणान सिंह ने कह्यो, जाओ, मारी बेटी ने तो मारजे मती, एन वो है जको भिखारी है, जादूगर है, उण जादूगर ने मार दीजे। अरे। ओ सिंह दाड़तो है जको कुटिया में रवानो होण ढूको, उण जको आपरी पत्नी ने कह्यो, राजकुमारी ने, देखो, वो सिंह आवे जको आपां ने खावण ने आवे। अबे। अब मैं अठूं पासो वाळ दियो जणो तो सीधो है जको राजा ने खाई, राजा ने मार दी। अबे। अब अण सिंह रो करूं कांई? जणो कह्यो, हे पतिदेव, पासो मेलो, मारे पिताजी रे माथे जको हमलो करे, मारे पिताजी ने समाप्त करतो वे तो आप पासो मत मेलो। अरे। तो कहूं थे जको इने अठे ही समाप्त कर दो। हाँ। तो आपरे मंत्र शक्ति हूँ उणे जको सिंह ने उठे ही समाप्त कर दियो। अरे। सिंह ने उठे समाप्त करियो, जणो जको आपरे पत्नी ने कह्यो कि आपरे पिताजी बार बार इण प्रकार शक्तियों मेले को नहीं, नो आपे करो हावचेत नी होया तो आपां ने समाप्त भी कर सके। अरे। इण वास्ते एक छोटी सी शक्ति मूं ही मेल दूं। अब है जको एक छोटी सी शक्ति मेली, एन छोटी सी शक्ति मेली, राजा है जको शक्ति ने आवती देखी, राजा रे कने उण शक्ति रो कोई तोड़ हो कोनी। अरे। राजा बोला बोला खड़ा ही आन बा शक्ति है जको आपरो माया रसाई, एन राजा रो जको मुंडो हो नी, हाँ। वो एक श्वान मुख हो गयो। यानी राजा रो मुख है जको श्वान बण गयो, श्वान के कुत्ते ने। अरे। एन राजा रो मुंड उणियारो जको एकदम सहन झुकियो। अरे। राजा श्वान मुख बण गया, अन राजा मन में विचार देखे रे, आ कांई बात है, अपणी शक्ति तो काम आई नी। अरे। एन हामूं शक्ति आई जकी अपणो मुंडो चेंज कर दियो है। राजा कासरे में मुंडो देखे तो राजा रे जको श्वान मुख बण गया। अरे। राजा मन में विचार देख्यो रे, हे भगवान, आ केड़ी करी है? और मैं ओ कांई काम कियो, खुद ही है जको पग रे माथे कुआड़ियो ले लियो। अरे। है ना, मैं तो अपने तो दूजो तो संसार में कोई तारणियो है नी। हाँ। उठे ही जान माफी मांगो तो बे ही अपने तार सके, बीजो तो अपने तार सके को नी। नहीं। अब राजा आपरे सैनिकों ने आदेश दियो कि जाओ, बेटी ने जमाई राजा ने दोयां ने जको स्वागत कर मने लेन आओ। अरे। इयो कहो लेन आओ। अब है जको राजा रा आदमी उठूं रवाना होया। अरे। राजा रा आदमी उठूं रवाना होया, बेवतो, बेवतो, बेवतो आप जोणो उणे जको राजकुमारी री कुटिया में गया। अरे। एन राजकुमारी रे पति वे जको आप जोणो सेवा रे में बैठा। अरे। ध्यान में बैठा। जान राजकुमारी ने प्रणाम कियो, राजकुमारी जी कह्यो, कीकर आया? कि कीकर आया कहूँ, मैं हासी बात कहूँ, जणो तो थे ही है जो होस करो, मैं होस कहीं नी करूँ, थे बात कहता। के राजा, आप जोणो जो श्वान मुख गया। अरे। मारे पिताजी श्वान मुख गया? बिल्कुल, आपरे पिताजी राजा श्वान मुख गया। अरे तो ये होयो कीकर? के फिर इण बात रो मैं कांई बता सकूं, मने तो आ बात रो पतो है कोनी, श्वान मुख गया। अरे। तो हमें कहूँ, राजा आदेश दियो है, आपने जमाई राजा ने दोनों ने है जको मान सम्मान सहित उठे आवणो कह्यो। अरे। अबे जको राजकुमारी मन में विचार देख्यो, अरे मारे पतिदेव रे माथे कोई विश्वासघात तो नी करे कोई। अरे। आपरे पतिदेव ने ध्यान में जगाया है कि ओ पतिदेव, मारे जको पिताजी री मेलोड़ा आदमी आया है। अरे। आपने और मने लेवण आया, कह्यो कि भाई जमाई राजा ने बेटी ने दोनों ने बुलाओ। तो के हालो, हालो क्यों करो? अरे पतिदेव, हालो ठीक नी है, उठे जान अपण माथे आपघात कर दियो तो? अरे। कोई प्रकार री थाने जको हानि पहुंचा दी तो मैं कांई करूं? कहे होस मत करो, कोई प्रकार री हानि नी पहुंचाओ, आपे हालो। अरे। अब है जको राजकुमारी और राजकुमारी रे पति, वे जको उण सैनिकों रे हाथे हाथे राजा रे दरबार में गया है। अरे। और राजा है जको ढोल नगारा शहनाई रे हाथे बोरो स्वागत कियो। अरे। राजकुमारी मन में विचार देख्यो, बे जको अपने तो बारे काढ़िया ने पासो आवण नी मना कियो। अरे। आज जको मारे पिताजी के श्वान मुख हो गया, इतो स्वागत करे, बात कांई है? अरे। अब राजकुमारी और राजकुमारी हाथे हाथे राजकुमारी रा पति, वे दोनों है जको सभा रे में गया, अन राजा रो उणियारो देख्यो, अन राजकुमारी एकदम है जको पैरों तले जमीन खिसकी। अरे। एन जान पिताजी रे पग पकड़िया, कह्यो, रे पिताजी, ओ यो कहूँ आप रे? एन इयो कीकर होयो, थोरो है जको उणियारो श्वान मुख कीकर गया थे? अरे। कह्यो, बेटी, हमें मैं किने कूं, कुण हांभळे, मुख पर कह्यो नी जाय। अरे गूंगे मन सपनो भयो और पछे समझ समझ पछताय। अरे। कह्यो, भगवान जाणे वो मारे कीकर होयो न कांई नी होयो, मैं जको किणने कहूं, म्हारी बात कुण हुणे? अरे। उण समय रे मों अब राजा आपरे पावणों ने देखन राजा ही हाथ जोड़्या। कह्यो, ओ है जको म्हारे स्वानमुख हो गयो, अन म्हाने जको पासो मिनख रो रूप दे कुण? अरे। उण टेम रे मों आवे जको राजकुमारी रा पति हा, जको कह्यो, महाराज, मैं आपने जको पासा मिनख बणा देऊं। अरे। आपरे कने कोई मंत्र शक्ति ही और मंत्र शक्ति हूँ राजा ने जको वो ही पासो रूप दे दियो। अरे। राजा ने वो ही पासो रूप दियो और राजा मन में विचार देख्यो रे, और कने कोई शक्ति है, जादू है। राजा कह्यो, अरे ओ मने जको स्वानमुख बणायो कण है? उण समय रे मों जठे जको वो एक भिखारी टाइप आदमी ऊभो, उण जगह अपने आप है जको उणरो रूप चेंज होयो, रूप चेंज होयो और एक है जको 25 साल रो जोध जवान राजकुमार खड़ा। अरे। 25 साल रा जोध जवान राजकुमार खड़ा। अन राजा तो बा बात पहला ही स्वीकार कर ली, आप है जको मने ठीक कियो और मैं आपरे माथे जको बहुत बड़ो राजी हूँ, म्हारी राजकुमारी रो ब्याव मैं राजी राजी आपरे हाथ करने तैयार हूँ। अरे। इतनी बात करती है जको 25 साल रो जोध जवान खड़ो, अन उण समय में राजा हाथ जोड़न खड़ा होया, कह्यो, महाराज, आप म्हारे आगे हाथ मत जोड़ो। अरे। कह्यो, मैं आपरी लीला हमजियो कोनी, आप तो एक भिखारी रूप में अठे आया और बहुत बड़ा जादूगर निकलिया, आज जको राजकुमार रूप में म्हारे हामे खड़ा हो। अरे। कह्यो, महाराज, मैं वाकई में राजकुमार ही हो और मने जको कोई पर एक श्राप मिल्यो। अरे। एक मैं कोई भिक्षुक रो जको अपमान करियो, इण वास्ते मने श्राप देन मने एक भिखारी बणा दियो। अरे। मैं दर दर री ठोकरों खावतो फिरियो, अन मैं बहुत बहुत प्रयास कियो है जको वो श्राप पासो लेवण रो, लेकिन म्हारी बात मानी कोनी, पर म्हारे माथे इतनी कृपा करी, जिण दिन राजा आपरी राजकुमारी रो ब्याव स्वेच्छा हूँ आपरे हाथे कर दे और राजकुमारी स्वेच्छा हूँ आपने वर स्वीकार कर ले, ए दो ही काम तोने बैठे, उण दिन आप है जको पासो वो हागी रूप प्राप्त हो जाई। अरे। और आज एक तोनो तो वो कदी पीयो कि राजकुमारी मने पति मान लिया, पर दूसरो तोनो ओ पीणो हो कि राजा है जको स्वीकार करणो सीजे कि ए म्हारा पावणा है। अरे। आज स्वीकार कियो जणो मने वो पासो रूप मिल गयो। अरे। अब राजा ने कह्यो कि थारे मन रे मों कऊं, आखिर बात करो, थारे मन रे मों कांई ही? कि म्हारे मन रे मों तो आ ही कि आप भिखारी हा, और मैं मन रे मों यूं चावतो कि म्हारी इण राजकुमारी रो ब्याव मैं कोई अच्छे ठिकाणे करूं। अरे। अच्छे राजकुमार हाथे करूं, आ ई म्हारे मन में ही, इण वास्ते मैं कई जादू हीक्या, टोना हीक्या, पण आपरे आगे तो कोई हाले ही नहीं। अरे। कह्यो महाराज, आप जादू टोना हीक्या, उणूं पहला तो मैं बहुत बड़े गुरु कनूं जादू टोना तो हीक चुको। अरे। और उण जादू टोने हूँ तो मैं किणो ही अपमान कियो, वो तो मने श्राप मिल गयो, जणो मैं भिखारी बण गयो, और अब मैं जको श्राप हूँ मुक्त हूँ। अरे। राजा रे मन रे मों एक सवाल हो, राजा कह्यो, बेटी, एक सवाल मैं आपने पूछूं, उण सवाल रो मने सही तरीके हूँ, सटीकता हूँ, सही सही जवाब देणो पड़े। अरे। उण टाइम में राजा कह्यो, बेटी, मैं सवाल एक ही पूछूं कि आज तो राजकुमार है। अरे। कोई बात नहीं, जिण दिन आपने अठूं मैं जको एक भिखारी ने लायो, आपरो हाथ मांग्यो और भिखारी ने सजा देवतो। अरे। अन आप भिखारी ने छोड़ा ने जको भिखारी रे हाथे रवाने वे गया। अरे। आपने इण बात रो पतो हो कि भाई मैं एक 20 साल री लड़की, अन इणे जको भिखारी रे हाथे कीकर ले आऊं, थाने जको इणरो कोई विचार आयो ही नहीं। अरे। उण समय रे मों राजकुमारी राजा ने कह्यो, महाराज, मैं माँ जगदम्बे री, गवर पार्वता री है जको उपासक ही। अरे। परी मैं सेवा करती, आपरे कने भिखारी म्हारो हाथ मांग्यो नी। अरे। उण समय रे मों मैं माँ गवरा रे मंदिर रे मों वर री मांग करती। अरे। मैं वर री मांग करी, पासी आई जड़े इण द्वार रे माथे जको एक आदमी खड़ो भिखारी, जिणने जको राजा सजा दे रिया है, वा सजा क्यों दे के राजकुमारी रो हाथ मांग लियो। अरे। जणो मैं माँ गवरा रो आशीर्वाद हमजन ओने जको पति स्वीकार किया। अरे। और आज वाकई में ही म्हारे माथे माँ गवरा री बहुत बड़ी कृपा हुई है। अरे। राजा कह्यो, वाह बेटी वाह, बेटी वाह, बहुत ही बढ़िया काम होयो। और मैं धाम धूम हूँ इण राजकुमार रे हाथे आपरो ब्याव कराऊं। अरे। और म्हारे बीजी तो कोई संतान है कोनी, राजपाट पण मैं केने देऊं, और राजपाट ही आपरी है। और जमाई राजा ने राजा बणा देऊं, और मैं फेरूं भगवान री माला, आप है जको राजपाट चलाजो। अरे। अब राजा उण नगरी ने पूरी सजाई है धूमधाम हूँ, एन ढोल नगारा शहनाई रे हाथे। अरे। एन आप जणो उणी राजकुमार हाथे आपरी है जको राजकुमार ब्याव कियो। हाँ। ब्याव कर सब है जको राह रीतो करी एन उणने बाद रे में राजा कह्यो, जमाई राजा, ओ राजपाट अब आपरो है, आप ही सलाओ, म्हे तो अब बूढ़ा होया, अरे म्हे फेरो भगवान री माळा, ओ राजपाट अब थे हलाओ। अरे। राजा है जको वो राज तिलक आपरी बेटी ने दे दियो, एन बेटी है जको आप जाणो राजपाट सलावे, पावणा ने राजा बणा दिया। अरे। एन बेटी है उठे री पटराणी बण गई और खाया पिया राज किया। तो दोस्तों, उम्मीद करूं आपने बात, वीडियो पसंद आयो वेला। बात अगर अच्छी लागी तो वीडियो लाइक कर दीजो, चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा एन ऑल माथे सेट कर दीजो। पाछा मिलांला फिर कोई नई बात रे हाथे, नई वीडियो रे हाथे। जद तक आप सबने हरिओम, जय महादेव जी।